Haikhe takhurok bukhurok, TMB News and Entertainment Channel ni tabukni koktwmao jotono no lamsogo. Koktwmani bisingtwi saimankha, sal kisa swkang Tribal Welfare Department o thangwi rwng swrwngnairok horo moro wnglaimani borokni stipend maya ni bagwi. Abono kitingwino Tribal Welfare Department office o thangwi tini official rok bai malaikha TISF President Sri Sajra Debbarma. TISF ni adongrok scholarship ni kitingwi koklam salaimani no koktwmani bisingtwi khai tini TMB News and Entertainment Channel o norok nai tongo. Phaidi khai khwnai nailaino borok gwnang Sajra Debbarma tamo sakha lukurokno koktwma thumnairokni bwskango. Jotono saimano thangnai koyekdin swkang chwng kaisa video nukmani, Tribal Welfare Department o chini official ni borok rok bai kisa hamya bebohar khaijakha. Tarpore chini student rok bo jaga scholarship manya hinwi tongphlajakha. Abono twi chwng tini oro, oroni officials rok bai malna phaimani, tamni issue twi tei tamni bagwi o jaga o borokni scholarship ni tamni bagwi kwchai tongkha ba tamni bagwi borok maya hinwi chwng swngnani bagwi phaimani. O jaga chwng swrai swrai no saimankha, o jaga o kisu jara institution tongo, bongni kisa problem tongo. Tai aboni yagulo oro kwbangma bongni technical issue bo tongo. Aboni bagwino bongni scholarship tak phano rijakya. Tai kwbangma borok waini waini rok apply khlaijak tongo. Jeta kaham khe chwng student rok bujiya wngmani bagwi. To abono no jate obono process khe bahai khe doti khaiman, aboni bagwino chwng tini phaimani tei official rok bo kaham no borok response khaikha. Tai joto officials rok bo kha nangwi no samung khai tongo. Chwng bo student rok bo bujina nango, karon chwng to student nijini saichung ni se uansuk. Kintu borok ni department rok pura joto student ni manaio lakh lakh hajar hajar student tongo. To aboni bagwi no jara scholarship maya kho, nokni bagwi borok nai tongo. Tei tamo khaiman tei chwng bo borok bai kok sawi no omono bwswk doi man chwng try khai tongo. Oboni bagwi belai kheno hambai. आज हम लोग यहाँ पे आए थे tribal welfare department के पास। हम लोग ने 2-3 दिन पहले एक वीडियो देखा था, जो यहाँ के ऑफिशियल के साथ हम लोगों का जो स्टूडेंट्स है उन लोगों को भी स्कॉलरशिप नहीं मिला था, तो वो लोग भी थोड़ा सा गुस्से में आ गए थे। तो ऐसा तो नहीं होना चाहिए, क्योंकि देखिए ऑफिशियल्स वो भी एक प्रोसीड्यूर के साथ, एक प्रोसेस के साथ काम चलता है। तो यहाँ पे जितने भी ऑफिशियल्स हैं, खास करके जॉइंट डायरेक्टर साहब, जिनके साथ खराब व्यवहार किया गया, वो बहुत ही अच्छे हैं। हम लोग 3-4 साल से स्कॉलरशिप के इशू के लिए उनके साथ काम भी कर रहे हैं। तो ये सब काम हम लोग कर रहे, करते करते उनके साथ जो काम करके हम लोग को पता चला कि वो तो बहुत ही स्टूडेंट के लिए सोचते हैं और काम भी करते हैं और अभी भी कर रहे हैं। तो इसके लिए ऐसा तो नहीं होना चाहिए कि उनके साथ जो किया गया है, ऐसा नहीं होना चाहिए। और बाकी 84 स्टूडेंट लोगों का जो भी स्कॉलरशिप बाकी है, उसके लिए देखा जा रहा है। तो वो स्कॉलरशिप आने वाले दिन में कैसे क्लियरेंस किया जाएगा, उसके लिए भी यहाँ पे काम चल रहा है। तो यहाँ पे बहुत सारे ऑफिशियल प्रोसेस में भी टेक्निकल इशू आ रहा है, इंस्टीट्यूशन में भी टेक्निकल इशू आ रहा है। बहुत सारे स्टूडेंट ने दो दो बार अप्लाई किया है, उसका भी प्रॉब्लम आ रहा है। तो उसी को लेके यहाँ पे काम किया जा रहा है। तो मैं सभी स्टूडेंट लोगों को ये रिक्वेस्ट करना चाहता हूँ, कृपया आप लोग भी जब स्कॉलरशिप अप्लाई करें तो सिर्फ ऑफिशियल को दोष ना दें, आप लोग भी ठीक से थोड़ा सा कर लीजिए। और उसके बाद यहाँ पे जितना भी प्रोसेस हो रहा है उसको भी थोड़ा सा टाइम लगता है, क्योंकि ये तो ऐसा नहीं है कि दुकान से गया, हम लोग कुछ सामान खरीद के लाए या फिर बैंक में गए, चेक दिया और पैसा हम लोग विड्रॉल करके लाए। यहाँ पे तो ऑफिशियल प्रोसेस के साथ ही काम किया जाता है। तो बहुत सारा ऑफिशियल प्रोसेस के थ्रू ही सबको स्कॉलरशिप मिलता है पूरा all over India में। वही प्रोसेस फुलफिल होने तक थोड़ा सा आप लोग वेट कीजिए और ऑफिशियल्स के ऊपर विश्वास रखिए। मैं ऑफिशियल्स की तरफ से नहीं, मैं अपने स्टूडेंट फेडरेशन की तरफ से बोल रहा हूँ कि देखिए, उन लोगों को भी टाइम दीजिए, क्योंकि स्टूडेंट लोग, हम लोग खुद अपने लिए अकेले अकेले सोचते हैं, लेकिन tribal welfare department तो पूरा त्रिपुरा सा लोगों के लिए, लाखों स्टूडेंट्स हैं, उनके लिए काम करना पड़ता है। तो सबके लिए थोड़ा थोड़ा सा बीच देके हम लोग अगर टाइम में काम करेंगे तो बहुत टाइम उन लोगों का जाता है। तो इसलिए ऐसा नहीं है कि किसी के लिए काम नहीं किया जा रहा है, तो सबके लिए किया जा रहा है, सबके लिए सोचा जा रहा है। तो आप लोग थोड़ा सा वेट कीजिए और उसके लिए हम लोग आज आए थे, यहाँ से मिले, बहुत अच्छा रेस्पॉन्स है और आने दिन में भी और भी अच्छा से हम लोग ये स्कॉलरशिप इशू को देखा जाएगा, ये ऐसा हम लोग को ऑफिशियल लोगों ने बताया। Thank you so much.